वर्षा रे की अवस्था देख लास्ट दरी खांची की रोसई करा देख उड़ी गला वर्षा पड़ी गला। हेलो गांडे आज आमर हूँ छेली कुंटी आ सहित अंडा झोल आउ की पूरा खेल शेष। गरम हैला पानी गरम हो सारा पर आलू पड़ो आलू पड़ा सीझीब सागर खाइब पानी रे सी हूँ सीझीज ऊपर चमड़ा छिड़ नहीं कालिया कालिया देखा से कौन पुंटी रे पड़ा छुला चली किसी हेनी से तुम काम कर पिस पिस काट दे सीझे दियो कड़ारे पकई दियो डायरेक्ट काढ़ी पुंटी को सफा कर लीजु बाबू आमर टे पिस पिस कर पानी ढाड़ी की छुल भल से जानी बुढ़ा ये सागर साला मुड़ी मुड़ी आ गया अगर परिश्रम करुच्ची काठ फाड़ुची ये बाजिला हाँ देखो सफा कर सेटा केटा दूध सीधा सारा चुले देखा ये जे बे अंडा ठीक है पड़ी कर हो आइबो हमर राजा बंगो हो खाना अंडा संगरे बंदा बावडी नालिया को अवस्था गेला देखो अंडा हे गला रेडी केमती कितने बगी सागो प्याज पड़ुचे तेल गरम हो गला रसुण पेस्ट पड़ा एका सांगे सब वर्षा पागरे देख रोसई केमती हो काम टिके खाई नी लीजु घाड़ लीजु कह हलदी गुंड विषय कह केउठु तैयारी हुए हलदी गुंड गाड़ी घर पतो चाउल पड़ला भात हम रेडी
ধ্বংস করে দিও না সেই ইয়ে তোলে জলটা তোলে এই ভিডিও লাগে মোর মাল মতো ছাড়ি দেবো কি ভাই এই গীতটা অবস্থা দেখো বর্ষারে রাতে দড়ি কাঁচিকি রুছে ছতা উড়ি গলা বর্ষা পড়ি গলা সাগর ভাত সেটি কি করছি সেটা সেটি সারে কি অবস্থা দেখো লাস্টে দড়ি কাঁচিকি রোষেই করা হচ্ছে দেখো ভাই যে হইরাণ করলা না বর্ষা ছতা ফতা এই যে টেনশন পুরা বরবাদ পুরা পয়সা বরবাদ এবে মশলারে পড়ুছি পুঁটি দেও লাগি পুঁটি পুরা রসରସିଆ ହେଇଗଲା ଏଇଟା ଚର୍ବିକା ଆଉ ଟିକେ ଖଣ୍ଡେ ଖଣ୍ଡେ ହେଇଥା ମାନେ ହେଇଗଲା ଓହ୍ଲେଇ ଦେ ଭାଇ ହେଇଗଲା ଓହ୍ଲେଇ ପଡ଼ିଲା ଅଣ୍ଡା ମୋହନ ପଞ୍ଚ ପେଲନି ରୁଅ କାଟୁଛି ଆଳୁ ଅଣ୍ଡାରେ ଆଳୁ ଦେଖ ଲୁଣ ପଡ଼ିଲା ଏକାଥରେ ଦିଟା ଯାକ ଅଣ୍ଡା ସହିତ ପୁଣ୍ଟି କଷା এটা দিয়া ହେଇଗଲା ଓହ୍ଲେଇ ଦେ ଖଲି ରେଡି ହେଇଗଲା ଇଟିକା ପେଟ ଆମର ତ ପୁରା ଦେଶୀ ଷ୍ଟାଇଲ ଅଣ୍ଡା ଅଣ୍ଡା ସେଥିରେ ଖାଇବା କହିବା କଥା ଲୁଣ ଟିକେ ଦିଅ ତ ବୋଲି ଖାଇବନି ସରି ଯିବ ବେ ଯେ କୋଉଟା ଟେକ୍ କେମିତି ଲାଗଲା एकदम मस्त ସୁପର ସାଗର कैसा लगता मस्त ମତେ ଟାଇଫଏଡ୍ ହେଇଯିବ ଏବେ ଖାଇବା ସରିଗଲା ଏବେ ବାସନ ଫାସନ ଟିକେ ଧୁଆ ହବ ତାପରେ ଯିବା ଘରକୁ ମିଥୁନ ଚାଲ